जोहार संगवारी हो, आज मैं आप मन ला दर्शन करात हंव मौली माता के। ए मौली माता सिंगारपुर गांव म हवय। ए सिंगारपुर भाटापारा अउ निपनिया के रोड म पड़थे, जेन बहुत पुराना मंदिर हे, बहुत सुंदर जगह हे। त आवा, आज मैं आप मन ला दर्शन करावत हंव मौली माता के। अगर आप मन हमर चैनल में नवा होहू, त हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, जेकर ले हमर अवइया नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जाही। अरे हो, यह निपनिया भाटापारा मेन रोड आय, यही रोड में सिंगारपुर मौली गांव हे। यही गांव म मौली माता के भव्य मंदिर हे। संगवारी हो, यह एक प्रवेश द्वार ए मंदिर। संगवारी हो, यह मौली माता मंदिर जाए के रद्दा आय। तीर तीर म नरियर के दुकान लगे संगवारी हो, अउ बीच म पार्किंग घलो हे, जिहां गाड़ी मोटर आप मन खड़ा कर सकत ह। संगवारी हो, यह मौली माता मंदिर परिसर के सामने म ये पार्किंग हे। यहाँ बाजार घलो लगथे अउ सब दर्शनार्थी आथे, ते मेर गाड़ी मोटर ला खड़ा करे के बाद मौली माता के दर्शन करथे। संगवारी हो, मंदिर परिसर के पहिली नान नान दुकान हे, जेमा माला, मुंदरी, नारियल सब बेचाथे। संगवारी हो, मंदिर के पहिली नान नान दुकान घलो लगे हे, आनी बानी के सामान बेचाथे। संगवारी हो, ये सब दुकान हे, मंदिर परिसर के पहिली दुकान पड़थे। ये पहिली सुंदर कुआं हे, जे चारों मुड़ा एकर पार ला सुग्घर फूल पान के डिजाइन बना दे। पहिली हमन आत रहेन, त यही कुआं ले पानी निकाल के संगवारी हो, मैं हाथ गोड़ धोवत रहेन, लेकिन अब एमा जाली लगा दे हे। पानी बहुत लकठा में संगवारी। मंदिर परिसर के पहिली हमला भव्य प्रवेश द्वार के दर्शन होथे, जेन सुंदर घंटा के डिजाइन दे संगवारी, जेन बहुत सुंदर हे, बहुत ही बड़े, बहुत ही भव्य हे, जेला अति सुंदर बनाए हे संगवारी हो। आप मन देख सकत ह, ये प्रवेश द्वार ला घंटा के आकार में बनाए गए हे संगवारी हो, जेन बहुत सुंदर दिखत हे, देखे म निक लागत हे। बिल्कुल बहुत बड़े घंटा के आकार म हे। घंटा के ऊपर म सुग्घर सुग्घर बारीकी फूल बनाए हे, जेन देखे म अति सुंदर लगत हे। यह मंदिर के प्रवेश द्वार के बाद के हिस्सा हे, जेन बहुत लंबा आकार में बने सुग्घर नीचे नीचे में टाइल्स लगा दे हे। खंभा ल अति सुग्घर बनाए संगवारी हो, देवी देवता के एमा चित्र घलो बने हे, आप मन देख सकत ह। बहुत सुग्घर बनाए हे संगवारी हो। चारों मुड़ा डिजाइन हे एमा, अउ भांति भांति के फूल पान बने संगवारी हो, नान नान एमा। मंदिर परिसर के पहिली ठिन बड़का जनी तरिया हे संगवारी हो, जेमा सुग्घर पुरइन पत्ता हे संग श्री कृष्ण के भव्य प्रतिमा हे तरिया के बीचों बीच। यह मौली माता के प्रवेश द्वार हे, जेन बहुत ही सुंदर बनाए, दोनों पार शेर हे अउ बहुत सुग्घर डिजाइन हे। मौली माता के मंदिर के प्रवेश द्वार बहुत सुग्घर, बहुत बड़े हे, बहुत हाइट हे संगवारी हो एकर। बहुत सुंदर बनाए गए, नान नान डिजाइन हे, जैसे भगवान गणेश हे, मगर हे, बंदर हे, शेर हे, अउ आनी बानी के म जीव जंतु के चित्र बनाए भगवान शिव हे, अउ बहुत अकन संगवारी हो, जेन देखे म अति सुग्घर लगत हे। मंदिर के प्रवेश द्वार बाहर हिस्सा हे। मंदिर के जेन दरवाजे म बहुत ही सुंदर सुंदर के डिजाइन बनाए हे, जैसे भगवान बालाजी हे, भगवान गणपति हे, अउ माता महालक्ष्मी हे, अउ बहुत कुछ कुछ बने हे। मंदिर के भीतर पहुंच गए हैं। मंदिर परिसर के आंगन में ये चारों मुड़ा रेलिंग लगे स्टील के, अभी रेलिंग के अंदर लाइन लगे के बाद माता जी के दर्शन करथे सब झन। मंदिर परिसर के आंगन हे, जे बहुत सुग्घर बनाए संगवारी हो। नीचे मन म ग्रेनाइट लगे हे, चारों तरफ दीवार में ग्रेनाइट लगे हे अउ सुग्घर पिलर म लाल लाल रंग के ग्रेनाइट लगा दे हे। छत घलो अति सुग्घर बनाए संगवारी हो, जेन देखे म निक लगत हे। जय मौली माँ, जय मौली दाई। संगवारी हो, ये मौली मंदिर के चारों मुड़ा के सीन हे संगवारी, एकदम सुग्घर टाइल्स लगा दे हे, सफेद लाल के, जेन बहुत सुग्घर दिखत हे संगवारी हो। मंदिर के पीछे हिस्सा में बहुत बड़े जगह में सुग्घर गार्डन हे संगवारी हो, जेमा आनी बानी के पेड़ पौधा लगे हे, जे बहुत सुंदर दिखत हे संगवारी हो। बढ़िया सुंदर गार्डन ला बनाए गए संगवारी हो। यहाँ आथे दर्शनार्थी मन अउ बैठ के आराम करथे संगवारी हो। यह मंदिर परिसर के सुग्घर गार्डन आय संगवारी हो। आप मन देख सकत ह कतका सुग्घर दिखत हे, हरियर हरियर पेड़ पौधा मन, रंग बिरंग के फूल, आनी बानी के फूल पान रहे हो। अति सुग्घर लगत संगवारी हो। गार्डन में बैठे के जगह भी बने, जे लकड़ी के डिजाइन में बनाए हे। अब बहुत झन संगवारी मन आथे अउ इहाँ आराम करे। आप मन देख सकत ह घूमत घलो जेन मन अपन परिवार के संग म आए हे गार्डन म। गार्डन म पहुंचे के बाद बहुत सुंदर लगत हे। नीचे म हरियर हरियर कांदी अउ तीरे तीर सुग्घर पेड़ पौधा लगे संगवारी हो, कुर्सी लगे हे बैठे बर। बहुत सुंदर जगह हे संगवारी हो, कभू भी आप मन आ सकत ह अउ माता के दर्शन करे के बाद पीछे गार्डन म आराम कर सकत ह। संगवारी हो, एमे ले सीढ़िया लगे, सीढ़िया ले ऊपर जाबे त अब ऊपर म अब्बड़ कन देवी देवता के मंदिर हे संगवारी, जेला मैं आप मन ला दर्शन करात हूँ। संगवारी हो, मैं मंदिर ऊपर के परिसर के ऊपर पहुँच गए हूँ। सुरू म भगवान गुरु नानक देव, संत कबीरदास, सूरदास, अहिल्या देवी, श्रवण कुमार, शनि देव, विश्वकर्मा भगवान, परमेश्वरी माता, अनसुईया माता, इंद्रदेव भगवान, सूर्य नारायण, शीतला माता जी, गंगा मैया जी, अर्धनारीश्वर भगवान, वामन देव जी के ये रूप ला दर्शाए गए हे मेरे। भगवान विष्णु के मेर संगवारी हो 24 अवतार के दर्शन होथे। जैसे नीचे में कल्कि अवतार हे, कल्कि अवतार अभी होए तो नहीं हे, कलयुग के आखिरी में होही, लेकिन ओकरो प्रतिमा बना दे हे। ऊपर में बामन भगवान हे, बुद्ध भगवान हे, अउ कुछ कुछ भगवान, भगवान विष्णु के अवतार, 12 अवतार हे, नरसिंह अवतार हे, एमेर कच्छप अवतार हे, मत्स्य अवतार हे, परशुराम के अवतार हे, भगवान राम के अवतार हे, सब ला बनाए गे संगवारी हो, भगवान विष्णु के अवतार ला। मंदिर के भीतर में सुघर सुघर भगवान के चित्र बने, जैसे भगवान शिव, भगवान लक्ष्मी नारायण, भगवान जगन्नाथ। संगवारी हो, मंदिर के ऊपर म घलो, मंदिर परिसर म अब्बड़ कन नान नान अउ मंदिर हे संगवारी हो। चारों मुड़ा अतिकन देवी देवता अउ भगवान के मंदिर हे संगवारी हो। ए मेर आप मन देख सकत हव, बहुत सुंदर बनाए गे ऊपर ल घलो। संगवारी हो, ये रहिस मंदिर के ऊपर परिसर के हिस्सा, जेन बहुत सुंदर हे, साफ हे, सुंदर हे, बहुत देवी देवता के प्रतिमा बनाए गए हे। संगवारी हो, छोटू मन घलो आए सिंगारपुर मौली माता मंदिर में दर्शन करे, मल्हार क्षेत्र ले। का नाम हे छोटू तुहर? ध्रुव कुमार। अउ तोर जी नाम का? संगवारी हो, ये कर्मा माता के मंदिर हे, भगवान श्री कृष्ण अउ कर्मा माता मेर विराजमान हे। यह साहू समाज के लक्ष्मी नारायण मंदिर हे, भीतर म भगवान लक्ष्मी नारायण के प्रतिमा हे संगवारी, जेन बहुत सुंदर हे, साहू समाज के द्वारा बनाए गए हे। इसे तो यहाँ ला बहुत कन मंदिर हे संगवारी, चारों मुड़ा अलग-अलग समाज के द्वारा अलग-अलग मंदिर बनाए गए हे, लेकिन समय के अभाव कारण हमन बस एला आखिरी सीन लेवत हन संगवारी हो, जेन बहुत ही सुंदर हे लक्ष्मी नारायण के मंदिर ह। संगवारी हो, लक्ष्मी नारायण के मंदिर बहुत सुंदर बनाए गए हे। सुघर सुघर दुआरी म गोल गोल डिजाइन बनाए, जेमा रंगीन बिरंगीन फूल हे, सुघर पोत दे हे संगवारी हो, जेन बहुत सुंदर लगत हे लक्ष्मी नारायण के मंदिर ह। जय लक्ष्मी नारायण। दुआरी ला अति सुंदर बनाए संगवारी हो, चारों मुड़ा फूल पान हे, अउ भीतर म समस्त जगत के माता पिता लक्ष्मी नारायण के बहुत सुंदर प्रतिमा हे, साहू समाज के द्वारा बनाए गए ह मंदिर हे। जय लक्ष्मी नारायण। ए निपनिया मौली माता आप मन ला कइसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहू। अवइया नवा जगह म नवा बेरा म फेर हमन मिलबो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहा, मस्त रहा।